नमस्ते जगदेव, का हाल बा। उम्मीद बा सबके बढ़िया होखी। चल जा आज के वीडियो मेरे से स्वागत बा। और जे भाई चैनल पर नया हो सब्सक्राइब कर ली ताकि जब वीडियो बनाई तो के पास वीडियो हमार पहुंच जाए। तो भाई हमार जे वीडियो देख रहा बा एकदम सुस्त तक देखी जा, बहुत मजा आला वीडियो में और बहुत मजा। हाँ जगदेव, आज अपना सरकार देन से बहुत बड़ा खुशखबरी आई बा। हाँ बहुत बड़ा। तो गाना आ चुकल अपना सरकार के, तो जे भाई अभी नहीं सुन ले गाना तो हाँ जान जा सुन जा, प्यार से बात भी जा अपना सरकार के गाना के मतलब ट्रेंडिंग में गाना जाए कि चाहिए, ठीक बा। अपने सरकार के आग लगाना जोड़ी में जोड़ी लागेला बिजोड़। हाँ गाना ये है, जोड़ी में जोड़ी लागेला बिजोड़ मतलब एक नंबर ट्रेंड करे चाहिए अपना सरकार के। तो आग बा गाना सुनी जा, प्यार मोहब्बत करी जा अपना सरकार के। बाकी जो ना गाना होता तो बवाल होते बा, ठीक बा। और अपने सरकार के मूवी के वो मतलब देखला नहीं डांस डांस की डांस मतलब हाँ जो भी ओके ये बा, ठीक बा। अपने सरकार दे से आइल बा बड़ा खुशखबरी कि बहुत जल्दी फिल्म अब आवे वाला बा। डांस ना गोला होता फिल्म, ठीक बा। अपने सरकार के मतलब कुछ कहीं जा भाई हमारे एकदम बिजोड़ फिल्म बा, ठीक बा। बिजोड़ फिल्म देखला के बाद एकदम एक नंबर ट्रेंड हो जाए फिल्म में, ठीक बा। कैसे के अपना सरकार के जोन भी आवेला गाना या मूवी सब बिजोड़े गाना मूवी आवेला, ठीक बा। अपने सरकार के डांस बहुत जल्दी आवे वाला बा और शूटिंग खत्म हो गई बा अपने सरकार के सर भैया के। तो शूटिंग में ले आगे पहुँच जा, बवाल बवाल मचता, ठीक बा। बवाले मची। और हाँ भाई हमार 7 जून के भुलाए के नहीं के रंग दे बसंती मूवी लागी, ठीक बा। हाँ जगदेव रंग दे बसंती मूवी लागी अपने सरकार के। तो इतना प्यार मोहब्बत कर जाए, इतना आशीर्वाद दीजिए अपना सरकार के रोज गाना और बवाल बवाल लेके आवत रहो, ठीक बा। जोड़ी में जोड़ी लागेला बिजोड़। हाँ सरकार के 30 तारीख कहले रही पहले के वीडियो में कि 30 तारीख अपना सरकार क्या होता गाना जोड़ी में जोड़ी लागेला बिजोड़। बहुत गाना अच्छा बात। गाना के प्यार मोहब्बत इतना दी जाए, इतना एक तरफा मोहब्बत करी जा कि रोज गाना लिखा होता रह भैया हमार और रोज हाँ बवाल होते रहे। तो बहुत गाना अच्छा बा, हम सुन ले बनी 50 बार कम से कम सुन चुकल बा, ठीक बा। भाई हमार जे जे के सुन ले जाए जा, सुन जा प्यार मोहब्बत ऐसे ही करते जा और एक तरफा मोहब्बत ही चैनल के भी देते रही जा, रोज वीडियो बना के लेके आवत रही, ठीक बा। बाकी ये बतावे के तैयार रही कि अपना सरकार गाना आ चुकल बा यूट्यूब पर और फिर से बवाल होके वाला बा 2 या 3 दिन में, ठीक बा। कल या परसों या फिर बवाल होके वाला बा अपने सरकार के। हाँ कल ना तो परसों बवाल होखी, फिर से एगो पोस्टर रिलीज हो जाई, तैयार हो गई बा, बन के तैयार बा, खाली भेज देवे के बा, ठीक बा। तो बताइए अगले वीडियो में कौन गाना आ रहा बा अपना सरकार के। बहुत अच्छा मतलब आवत सॉन्ग, ठीक बा। देख लीजिए शूटिंग के समय का बहुत गाना अच्छा आई। चल तानी बाकी ये गाना सुनी जाओ, जोड़ी में जोड़ी लागेला बिजोड़ मतलब गाना बहुत अच्छा बा। चल तानी मिला फिर अगला वीडियो में और लेकिन कुछ होला गाना में। चल तानी भाई पाला भी नमस्ते।